जिला बा मुनिया के ओठे पर चोट गहरीला बा घाघरा पघायल भइल पूरा जिला बा घाघरा पघायल भइल पूरा जिला बा अखिया बराउन केस चमकीला बा अखिया बराउन केस चमकीला बा घाघरा पघायल भइल पूरा जिला बा घाघरा पघायल भइल पूरा जिला बा रसमलाई मन करे खाई जाई मुंड हमर भइल गरम बा रतिये से मुंड हमर भइल पूरा गीला बा रतिये से मुंड हमर भइल पूरा गीला बा घाघरा पघायल भइल पूरा जिला बा घाघरा पघायल भइल पूरा जिला बा पानी समियाना में हल्फा मचैले बा गजबे उठानी छोड़ दी कुछ निशानी केहू ना केहू चीज त खैले बा आलोक अविनाश के कैरेक्टर पूरा ढीला बा मनीष अविनाश के कैरेक्टर पूरा ढीला बा घाघरा पघायल भइल पूरा जिला बा घाघरा पघायल भइल पूरा जिला बा।